संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरों हिना निषाद, आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल हिना निषाद सीजी में। अब्बड़ दिन बाद में संगवारी हो लॉन्ग वाला वीडियो आही। अउ आप सबके यही कमेंट रहा, यही डिमांड रहा कि दीदी तेहा केक बनाथा तेकर पूरा सामान मन ला बताना, कैसे बनाथा तेला बताना, इसी के। तो संगवारी हो, ये वाला वीडियो में आप मन ला पूरा जानकारी दे बर मिलही। का का सामान हे मोर कर, अउ का का सामान लागथे, ये सब आप मन ला मोर वाला वीडियो में देखे बर मिलही। तो संगवारी हो, रात भर लाइन बंद रहिस हवे, वो अभी लाइन ह ना आए चालू, आए चालू हो, मतलब बंद चालू। अउ संगवारी हो, चलो आप मन ला पूरा बताबो। अउ अभी तो फिलहाल मैं ह बूता करहूँ, का बूता, बहरई तो होगे, अब लगाहूँ मैं ह पोछा। अउ ओती सिखैया हे ना, वो सूते हवे। अउ करीबन ना हमन ह, का कथे, के बजे चालू करथन? 12 बजे या फिर 11 बजे, काबर कि ओ टाइम ना मस्त एरिया ठंडा रथे, ज़्यादा घाम नहीं रहे त। अउ ठंडा एरिया में ही एकदम मस्त बनथे। अउ संगवारी हो, हमर घर खाना बनावत हे माँ ह। अउ आज साग में चुरत हवे, एहे भाजी का कथे, आयरन युक्त, का भाजी हे? मुनगा भाजी, मुनगा भाजी ना। त चलो आप मन ला दिखाबो पूरा आज के व्लॉग ला, मस्त चालू रखे रथन। अउ अब्बड़ दिन बाद में आही त थोड़ा हट के आही। त आप सबके मया दुलार के आशीर्वाद के जरूरत हे। त संगवारी हो, आप मन ह मया दुलार दुहू, लाइक शेयर सब्सक्राइब करहू। अउ चलो आप मन ला दिखाथन पूरा वीडियो केक बनाए के। तो संगवारी हो, आप मन ह ये बंदा ला देखे हवो कौन सा वाला मोर वीडियो में, जो कि हमन ह केक बनाए के पूरा सामान ले बर गे रहे हवन ना, ते वाला वीडियो में आप मन ला देखे बर मिलही। अउ इही ह बंदा ह गे रिहिस हवे मोर साथ में, पूरा बॉडीगार्ड बन के चार झन गे रहे ना, ते में एक झन ये ह लगे हवे अभी आर्मी में। अउ संगवारी हो, आर्मी नहीं, अग्निवीर में ना, त आज ओकर बिदाई होइस हवे, बिदाई बोले तो आज ओह जाही अपन ड्यूटी निभाए बर। अउ इतना इमोशनल फुल वाला रहिस हे कि का ही बतावन, पहली बार देखों ये वाली स्थिति ला। अउ सबो झन ओकर संगवारी मन भी रहिस हे। संगवारी हो, बहुत खुशी के बात हे। ए? तोर वीडियो ना हमर घर मामी देखिस हे। हाँ, तहूँ देखेगा। ए, मस्त साले फॉलोअर बढ़ात हो रे। तो संगवारी हो, हमर गांव के एक झन ये सब ला बताही पूरा डिटेल ला। बता, अभी नहीं बताना। बताना। नहीं, नहीं, अभी नहीं, अभी कब? पहले भाई ले विदाई करो, ओकर बाद बताबो बाद में आप मन। चाटी घलो विदाई होना। अउ ये वाला टाइम हा मोला ऐसे लगिस ना, जैसे बेटी के बिदाई होथे, जब शादी होथे तब बिदाई करथे ना, वैसने वाला दिल लगत रहिस हवे। अउ संगवारी हो, एक अलग ही रहिस हवे कि बेटी के बिदाई के साथ साथ बेटा के बिदाई भी देखे बर मिलिस हवे। अउ ये वाला स्थिति ला मैं पहली बार देखे हूँ, इतना इमोशनल फुल रहिस हवे कि का ही बतावन। अउ एक झन संगवारी हमर गे हवे तोरा निषाद हा, जो कि सीआरपीएफ में लगे ना, अउ एकर बिदाई बर भी बुलाए रहिस, लेकिन जा नहीं पाहों, अउ जानबूझ के नहीं गे हों कि मैं ह नहीं देख पाहूँ ऐसे कहिके। अउ ये हरे हमर मन के भाई मन के जोड़ के, मतलब ओकरे साथ पढ़े हवे, विक्की पाल, जो कि पहली पुराना, मतलब सरपंच रहिस हवे ना, जो पिछले साल वाला सरपंच रहिस हे, ओकर बेटा। अउ ये ह मस्त लगे अग्निवीर, उतना भी ज़्यादा पता नहीं है कि का में लगे इसी के, लेकिन लगे, हमन आर्मी बोल देथन, चल आर्मी में लगे इसी के। अउ बहुत झन पूरा आरा पारा के सकलाए रहिस मस्त, अउ मस्त सुबह ले ही एकर बिदाई होइस हवे, काबर कि ट्रेन भी जल्दी रहिस होही ना, तेकर सेती। अउ पूरा सब्बो माई पीला एकर दोस्त मन ह, जितना भी एकर संगवारी हवे, तेमन पूरा एक गाड़ी पूरा जोरा के गिस हवे। अउ मस्त मजा आ गे रहिस हवे। मोला भी कहत रहिस कि चल इसी के, लेकिन संगवारी हो, आप मन तो जानथो, मोला इसने वाला गाड़ी सूट नहीं करे भाई, का बतान, सीधा हम ह फ्लाइट में चघबो तइसे लागत हवे। अउ तो संगवारी हो, चलो देखो आगे कैसे कैसे का होथे तेला, चलो आप मन ला देखे बर मिलही। विक्की तहाँ जगह बैठा। एला का, एला जस्सू ले वाला। ठीक है, ती खोल रहे। चुप कर, लइका को चुप करो, लइका को चुप करो। बैठ ना तो। करण, सतीश, वो दे ना, तेरे पूरा है का संगवारी मन लग गइस। नी सकों रे दादा मैं हम सुन। वंस बोल रे। अंदर के लट्टू जलायल का। ऐसे, ए। एती नहीं आ सकस। आ रे। पूरा। तो संगवारी हो, मैं ह जावत हवं मोर दुकान, अउ थोड़ा ही दूर में हवे हमर घर से। काला ला चिल्लाहूं, काला। वहाँ बैठे काला मन। लात हन। चल ना रे, दुकान जाबे करे। ए, जो कि अभी फाल धरात हे। तेल डारो, तेल डारो बाजत हे। चल ना रे। चलो संगवारी हो, चलथन। से आहू, ये वाला गली हमर घर। फिर देखे बर मिली अपन अपन दुकान। देखो। तो संगवारी हो, तो मैं ह पहुंच गे हूँ मोर दुकान में। अउ ना इतना ज़्यादा गर्मी है कि का ही बतान, गर्मी के मारे ऐसे एक जगह बैठ जब वैसे वाला नहीं रहा। अउ पंखा चालू करथों त कपड़ा मन एती तेती उड़ाए धरे, तेकर सेती नहीं चालू करे हों। अउ अभी मैं ह मस्त पूजा पाठ करके बैठ गे हूँ सिले बर। ये देखो, आज ब्लाउज बनाहूँ, कटोरी ब्लाउज। त चलो देखथन के ठक सिलथन। सिले के बाद में हमन ला जाना है केक बनाए बर, काबर कि अब मोला पता है ना, सिखोवत हवं केक बनाए बर सिखोवत हवं तेला। त चलो संगवारी हो, देखथन कइसने वाला बनथे तेला। वैसे तो एकदम सिंपल बनाए के हेबे, तभो ले देखथन कुछ दिमाग लगही तो डिजाइन भी डाल देबो या फिर सिंपल ही रही। बस संगवारी हो गया। तो संगवारी हो, देखो, आप मन ला मैं बोले रहों ना कि पूरा केक बनात हों, तेकर पूरा सामान देखाइस भी का अपन हा बोले रहों। तो चलो संगवारी हो, अतना सारा हवे पूरा केक बनाए के सामान। अब अतना कन, अरे दादा रे, अतना कन है, इसी कैसे भी मत समझू। ये है ना, जब एक ठा केक में ये अतना कन जो दिखत है पूरा फ्लेवर, वो अलग-अलग फ्लेवर लगथे ना। और चलो संगवारी हो, सबसे पहली आप मन ला शुरुआत करथन ये वाला मशीन से, जो हरे बीपीएल, ठीक है, बीपीएल कंपनी के, जो कि वारंटी में मिलथे। और एकर प्राइस नहीं बता, बाद में बताहूँ। ये काम आथे कैसे करे के, क्रीम ला, क्रीम जो रहथे ना, वोला फेंटे के। ये देखो, एकर दू ठक ऐसे स्टैंड है, ये देखो ना। ये दे ला ऐसे डालथे, अउ ठीक ये प्लग ला लाइन द्वारा चलथे ये भी। अउ ये तो हो गए ये मशीन। अउ ये मशीन ला का कथे, जेमन जानत हो तेमन ला कमेंट करके बता जाओ, नहीं जानहू ना तेला मैं बताहूँ ना। ये हो गए मशीन। अउ एक हे संगवारी हो टर्न टेबल, जेमे में रख के हमन हा केक ला बनाथन। अउ ये ऊपर में इसे रखबो, अउ ये हरे बेस ना, ये ला बेस बोलथे, पर खड्डा तो आप मन देख रहे हो। माटी के बनाता है। हाँ, अउ अतना कन चेचर बेचर जेमन दिखत होई ना, ये सब हरे नापे के, जो कि कतना पाउंड में कतना कन बनथे ये वाला। अउ ये जो हवे ना एक ठक ये सांचा ना, ये देखो, ये हरे बीच वाला हिस्सा, बीच के, अउ सबसे छोटे भी ये मोर का, ये सबसे छोटे, अउ ये हरे सबसे बड़े, अउ ये देखो, एमन सब नापे के हरे, जितना ज्यादा हमन केक बनाबो उतना ये सब डिब्बा आप मन ला देखत हो, ये देख, एकदम छोटे भी, एकदम बड़े भी है, हर साइज के। ये देखो, अब पूरा काय का नापथे मन, मैं भी यूज नहीं करो, मात्र ये दो ठक भरे यूज होवत हवे। अउ ये आप मन ला झिल्ली दिखत हो, ये हरे हे वाला, जो कि डिजाइन वाला। हाँ, डिजाइन बनाथन जो, ये हरे सांचा ना, एला हमन ला झिल्ली के अंदर घुसाना रथे। अउ एकर हिसाब से ये काटे हवन हमन छोटे से, अउ ये में इसे डालबो ना, डाले के बाद में जो क्रीम रही ओला डालना है और ऐसे ऐसे मस्त अलग अलग सुंदर सुंदर फूल उल बनाना है। और ये देखो मोर कर अभी इतना सारा ये नोजर पिन, देखो ये ला बोलथे नोजर पिन, और नोजर बोलथे जी, नोजर। और ये अलग अलग मस्त अच्छा अच्छा डिजाइन के हेबे ना, ये तो अतना कन होगे। ओकर बाद आगे ये वाला ना, ये हरे जो क्रीम ला कलर करथन ना, वो वाला ये कलर हवे। और ये पूरा हवे 10 कलर हवे। और एकर अलावा अउ कलर लाने हवो, जो कि वो ह एकदम डार्क कलर रथे ना, वो में से हवे ये जेल कलर। ये तो होगे। और ये हरे जेल, ये देखो, जो कि नाम वाम लिखथन ना, वो में हमन यूज करथन, जैसे नाम लिखना रथे ता। ये देखो, ये हरे जेल, और ये मन हरे पूरा फ्लेवर, ये जैसे कि ये हरे स्ट्रॉबेरी के, रसमलाई के, और ये हरे चॉकलेट, जो चॉकलेट केक बनाथन ओकर, और ये हरे सोडा, जेला हमन पाउडर में मिलाथन, और ये हरे तेल चुपरे के ना, ये हरे तेल चुपरे के, और ये कागज जैसन दिखत हे, ये हरे बटर पेपर। और ये तो बता, अब मेन मुद्दा में आ जाथन चाकू छुरी में ना। ये वाला है बड़े स्पैचुला, स्पैचुला बोलथे ला, मैं स्पैचुला बोलथों, का बोलथे ते नहीं जाना। तीन साइज के, वैसे मैं यहाँ बड़े केक ज्यादा नहीं आए ऑर्डर, दो ठो भर बना हूँ। तब बड़े वाला जब बनाथन त ये वाला यूज होथे, और छोटे वाला बनाथन तब ये वाला यूज होथे। ये देखो, अलग अलग हवे ना, ये दे, ये मुड़े हवे, ये थोड़ा एक नुकीला टाइप के हवे। अब ये हरे, जब केक बनाथन त अच्छा से शेप देना रथे ना गोल से, वो वाला हरे। और ये हरे, जब अगल बगल में पूरा क्रीम व्रीम में सड़बड़ा जाथे ना, त रपोटे के हरे। और ये हरे कटोरा, येला अपन स्टील के कटोरा में भी यूज करथो, लेकिन एला यूज करे से ना एकदम क्लासिकल दिखथे भाई, मॉडल जमाना वाला। और ये हरे इसने घोरे के, और ये हरे जब ब्रेड बनाथन ना, तो ओकर पाउडर ला मैं ह अभी नहीं बताऊँ का का एमे यूज करे हो ना, वोला मैं अभी नहीं बताऊँ। और जब तक ये वीडियो हा 1 लाख पूरा नहीं हो पाही व्यूज ह, त नहीं बताऊँ, और 1 लाख ले कम रही त नहीं बताऊँ, और 1 लाख ले ज्यादा हो जाही त आप मन तक ये पाउडर वाउडर सब के पूरा डिटेल आप मन तक शेयर करहूँ। और ये अच्छा से घोट रहे ना, अभी हमन हा केक बनाबो। अब अतना कन तो बता रहो। तो संगवारी हो, ये तो हरे इतना कन, और जो कि सजावट वाला रथे वो एक्स्ट्रा रथे। फिलहाल अतना कन सामान हा लगथे ही लगथे केक बनाए में, अतना कन लगथे। ये दू ठो में भी बना सकथन हमन ह, ये दू ठो में भी बना सकथन, एक ठो में भी बना सकथन। और जे ज्यादा जरूरी है, एक तो ये मशीन हवे और एक है ये टेबल, ये मन ह ज्यादा जरूरी हवे। ये तो हो गया अतना कन मोर पूरा केक बनाए के सामान। और संगवारी हो, आप मन ला ये सब के नाम में कदे वाला जानना है कि काला का कथे, तेला कमेंट करके बताओ। और आप मन जानत हो कि येला ये कथे, येला ये कथे, इसी के त कमेंट में जरूर बताओ। और कितना अच्छा लगिस कि नहीं ये मोर सामान मन ह, वोला भी बताओ। और ये में का चीज चेंज करना है, वोला भी बताओ ना। तब तक के जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, एक झन बहिनी हरे, तुम भाई हरे, तेकर कमेंट आहे, का नाम से हरे? त्रिवेणी सोनी, त्रिवेणी सोनी अउ ओती अउ हवे, ओ ह बोलत हे कि इडली जो बनाथन ना, ब्रेड, ओकर ब्रेड बनाथन, ओमे मैं बनाथों इडली सांचा में ना, ये दे, काबर कि मैं हवा पास मत होय, इसी कि नहीं, इडली सांचा में एकदम अच्छा, मोर लिए एकदम अच्छा बनथे, वैसे लगिस हवे। अउ वो ओकर कमेंट ये आय रहिस हवे कि इडली सांचा जो बना हस आप ह, ओमे ब्रेड ला, चलो देखाथन आप मन ला, त ओमे पानी डाले हो का इसी कहिके। त संगवारी हो, एमे पानी वानी नहीं डला, ये पूरा सूखा है। अउ अभी ये ह बने के प्रोसेस में हवे, मतलब थोड़ा अउ बाँचे हे, इसने 5-10 मिनट अउ कर देबो, तहन ये ह बन के रेडी हो जाही। देखो ब्रेड ह, अउ ये पूरा सूखा हवे, ये में कोई पानी नहीं भराए हवे ना, त एमे पानी वानी नहीं डालना हवे। अउ एकर आँच ला ना एकदम कम करना है, गैस के जो ताव है ओला एकदम कम।